उहे कैबिनेट में चारई मसला असांजा शामिल थी विया आहिनि। मां उहा एजेंडा जी कापी खणी आयो आहियां ऐं जेका अॻे ई हुन में शामिल न हो एटम नंबर 34 आहे जंहिंमें चारई इशू सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जा शामिल कया विया आहिनि 6 तारीख़ कैबिनेट जी मीटिंग में ऐं इंशाअल्लाह ताला उहे अप्रूव थींदा। मीटिंग गुड रही, असां ट्रस्ट कयो चीफ सेक्रेटरी ते ऐं सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जेको एहतजाज जारी हो तालाबंदी लॉकडाउन जो असां वापसि वरितो आहे ऐं 6 तारीख़ बिलावल हाउस जे ॿाहिरां जेको धरनो शेड्यूल आहे उनखे असां मुलतवी कयो आहे 21 अक्टूबर ताईं। असां उनखे ख़तमु न कयो आहे, असां मुलतवी करे छॾियो आहे। बाक़ी इंशाअल्लाह ताला यकीनन पार्टी जे चेयरमैन बि मुसलसल इन्हनि सां कांटेक्ट में रहियो आहे, जंहिंजी तस्दीक चीफ सेक्रेटरी बि कई, CM बि कई आहे। तंहिंजे करे जॾहिं नोटिफिकेशन हथ में मिली वेंदा त थैंक यू हुनजी बि कबी वॾी महिरबानी। अदा सभु गॾिजी वञो यार, गॾिजी हाणे मां ॾाढो थकल आहियां, गॾिजी आयो किथे आयो थोड़ो ही पासे तो थींदो आहे वो बि ॾियो ऊपर सभई हिदायत ॿुधाइजो जेके तव्हांजी ॻाल्हियूं थियूं आहिनि उन ॻाल्हि में ॿुधो इहो आहे त सिंध सरकार तव्हांखे फ़िलहालु इन ॻाल्हि ते राज़ी करे वरितो आहे त तव्हां कुझु ॾींहंनि जे लाइ ख़ामोश थी वञो। असीं कोशिशि कंदासीं तव्हांजा मामला हल करियूं, मामिलो कैबिनेट में वेंदो, उन खां पोइ जेका आहे कुझु टाइम थो थिए। चीफ सेक्रेटरी साहिबु तव्हां खां कुझु टाइम वरितो आहे। बिस्मिल्लाह रहमान रहीम। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जी लीडरशिप 8 लीडरनि ते मुश्तमिल हुई। अॼु सॼो ॾींहुं सिंध गवर्नमेंट जे सीनियर ब्यूरोक्रेट सां पहिरीं असांजी सिटिंग थी ऐं हुन में तफ़सीली असांजे सभिनी मसइलनि ते 4 इशूज़ हुया 4 डिमांड में, जंहिंमें सिंध जे मुलाज़िमनि जूं सैलरीज़ वधायूं वञनि, DRA ॾिनो वञे, ग्रुप इंश्योरेंस ऐं बैनुल फंड ऐं पेंशन रिफॉर्म्स जे नाले ते जेके बि नोटिफिकेशन आहिनि सभु वापसि वरिता वञनि। इन ते तफ़सीली सीनियर ब्यूरोक्रेट सां मीटिंग थी। फाइनल मरहलो चीफ सेक्रेटरी सां रखियल 2 बजे, पूरे 2 बजे मीटिंग शुरू थी ऐं उहा 1.5 कलाक मीटिंग हली ऐं चीफ सेक्रेटरी साहब प्रिंसिपल एग्रीड कया त तव्हां जूं ॻाल्हियूं सभु जेन्युइन आहिनि, पर इहे मामला कैबिनेट मां अप्रूव थी आया आहिनि। हाणे वापसि बि वरी कैबिनेट में असांखे रखणा पवंदा। असांजे साम्हूं चीफ सेक्रेटरी साहब चीफ मिनिस्टर सिंध सां ॻाल्हायो त साईं ही मामला आहिनि ऐं हिननि जा पेंशन रिफॉर्म्स, हिननि जो DRA, ग्रुप इंश्योरेंस, इहे सभु हल जोगा आहिनि ऐं कैबिनेट जी एजेंडा में शामिल न आहिनि। CM चयो चीफ सेक्रेटरी साहब खे त इहे फिल4 चेयरमैन बि असांखे राति में हिदायतूं ॾिनियूं आहिनि, फिल4 कैबिनेट जी एजेंडा में शामिल कयूं वञनि 6 तारीख़ वारी, उहे शामिल थी वियूं आहिनि। उहो पनो असां तव्हांजे साम्हूं आहे। हीअ एजेंडा आहे कैबिनेट जी 34 नंबर आइटम ते 4 आइटम रखियल आहिनि, DRA, पेंशन रिफॉर्म्स, ग्रुप इंश्योरेंस, बैनुल फंड ऐं सैलरीज़ वधाइण। फ़ैसिलो हाणे कैबिनेट में बि वञी चुको आहे। इंशाअल्लाह ताला चीफ सेक्रेटरी यकीन ॾियारियो आहे त मां पर्सनल ऐं चीफ सेक्रेटरी चेयरमैन जी हिदायत ते एफर्ट्स वठी बि तव्हांजा मामला उन ॾींहुं कैबिनेट मां हल कराईंदासीं। असां हिननि सभिनी शयुनि खे नज़र में रखंदे सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जी लीडरशिप जेके लॉकडाउन जो फ़ैसिलो वापसि वरितो आहे 6 तारीख़ बिलावल हाउस जे ॿाहिरां जेको धरनो असांजो हो उहो असां मौख़र कयो आहे, मुलतवी कयो आहे 21 अक्टूबर ताईं। उहो ख़तमु न कयो आहे, उहो गवर्नमेंट ते ट्रस्ट आहे असांजो, पर असां उनखे मुलतवी कयो आहे 21 अक्टूबर ताईं। इंशाअल्लाह ताला मंडे ते कैबिनेट मां इहे मामला हल थींदा। असांजा मुलाज़िम सुभाणे खां पंहिंजे इदारनि ऑफिसुनि मां जारी। अच्छा इहो ॿुधाइजो सॼी सिंध जा माण्हू एतिरनि ॾींहंनि खां शागिर्द सफ़र करे रहिया हुया, उस्ताद, डॉक्टर, समूरा जेके हुया उहे सरापा एहतजाज पढ़ियल हुया। गुज़िरियल 23 तारीख़ खां वठी अॼु 3 तारीख़ आहे, 10-11 ॾींहं मुसलसल तालाबंदी रही आहे सॼी सिंध में ऐं सिंध हुकूमत जेको कैबिनेट जो पहिरियों नोटिफिकेशन जारी कयो उन में तव्हांजी एजेंडा बि शामिल न हुई ऐं हीअं जेके तव्हांजी ॻाल्हियुनि खां पोइ हुन एजेंडा शामिल कई आहे। केतिरो तव्हां सम्झो था जेकॾहिं सिंध सरकार सिंसियर हुई त पोइ डे फर्स्ट खां तव्हां ॾिसो लॉलीपॉप असां उन्हनि जी चीफ सेक्रेटरी नियत ते शक नथा कयूं, पर जेकॾहिं लॉलीपॉप आहे त पोइ 21 सिज गुबरंदो। हुनजे करे असां उन्हनि में गुड उमेद था रखूं
ऐं कैबिनेट जे साम्हूं, न त असां बि हिते गवर्नमेंट बि हिते सभु हिते हूंदासीं, तव्हां मीडिया बि हिते हूंदो, ऐं हूअं ई बि जेके मामला कैबिनेट में वञणा आहिनि असां पढ़िया लिखिया माण्हू असां सम्झूं था त उहे कंहिं एग्ज़ेक्टिव ऑर्डर ज़रिए चीफ सेक्रेटरी जारी नथो करे सघे। कीअं सुबुह जो ॻाल्हि पिया कई हिकिड़ो रुॻो नोटिफिकेशन जेसिताईं न मिलंदो तेसिताईं एहतिजाज ख़तमु न थींदो ऐं असांखे नोटिफिकेशन खणी ॾिसो जेकॾहिं अॼु फ्राइडे आहे, कैबिनेट मंडे ते रखियल आहे, कैबिनेट सुबुह हुजे हा त शायदि अञा बि वेट कयूं हा, सुभाणे नोटिफिकेशन खणूं हा, तंहिंजे करे ॿ ॾींहं परे कोन्हनि, इहो इशू कोन्हे को। असांजा हौसला जेके आहिनि उहे बुलंद आहिनि, असांजी सिफ़ुनि जे अंदरि असांजी स्ट्रगल मुनज़म आहे, ऐं असांजे सिंध जे 6 लख मुलाज़िमनि जी ताक़त असां सां गॾु बीठी आहे। असां उनजो आवाज़ मथे ताईं पहुचायो, असां सभु चाहियूं था त असांजा मसइला हल थियनि। असां सिर्फ़ु इन जहिड़े जे शौक़ में इदारनि जे बाइकाट में न आहियूं हक़ में, असां चाहियूं था त असांजा मसइला हल थियनि। तंहिं करे असां उमेद सुठी था रखूं, पर जे गवर्नमेंट तव्हांजे चवण मुताबिक़ लोलीपॉप आहे त असां बि उस्ताद आहियूं, उस्तादनि जा उस्ताद आहियूं, फेस कंदासीं। सर छा था सम्झो तव्हांजा जेके दोस्त तव्हां सां गॾु आहिनि अॻिते हली उहे तव्हां सां मुतहद हूंदा, छा थींदो, छाजे करे ज़ाहिर आहे इहे समूरी सूरत-हाल ठही आहे? उर्दू में हिकिड़ो। अच्छा अजय अशरफ साहब, ये बताइएगा कि आज जो आपके मुज़ाकरात थे वो कैसे कामयाब हुए? कोई शर्तिया कामयाबी है या कौन से शर्त रखे गए हैं, क्या कहेंगे? कोई शर्त हमने नहीं रखा है, हमने ओपन अपने 4 डिमांड रखे हैं कि हमारी सैलरीज बढ़ाई जाए, सिंध के मुलाजमीन को DRA दिया जाए, पेंशन रिफॉर्म्स के नोटिफिकेशन वापस कर दिए जाए, और जो बैनुल फंड और ग्रुप इंश्योरेंस, कोई शर्त नहीं है। 6 तारीख बिलाल हाउस के बाहर धरना था, इन्होंने CM से हमारे सामने बात की है और CM ने कहा कि इनको 6 तारीख की एजेंडा में शामिल करो। चेयरमैन का भी हमारे ऊपर बड़ा प्रेशर है, पार्टी के चेयरमैन का, और इनके इश्यूज़ कैबिनेट में इंशाल्लाह ये अप्रूव कराएंगे। तो इस यकीन दहानी पे इस एजेंडा की कापी मिलने के बाद जो कैबिनेट की एजेंडा है हमें मिल गई है, इसलिए हमने धरना जो है वो 21 तारीख तक मुलतवी कर दिया है, और तमाम तर हमारे इदारे और दफातर कल से ओपन हो जाए। आपके दोस्त जो कल आने वाले थे उनके लिए क्या पैगाम देंगे, जो तैयार है आने के लिए? वो मेरे इस फैसले और गवर्नमेंट की टास्क के बाद मेरे मीडिया स्टेटमेंट के इंतजार में, तो मैं उन सब अपने बहादुर दोस्तों साथियों को मुबारकबाद देता हूं कि आपकी स्ट्रगल कामयाबी की तरफ पहुंच गई है, और इंशाल्लाह ताला ये रिटन शेप में भी मिल जाएगी, और इंशाल्लाह ताला फतेह होगी। और तमाम तर मेरे जो भी दोस्त हैं उनको गुजारिश है कि वो अपने इदारे में चले जाएं। थैंक यू। अदाए पनो वठी ॾियो, एजेंडा सिंध गवर्नमेंट अॼु ऑफिशियली तौर पहिरियों दौर 10:30 बजे सिंध गवर्नमेंट सां जेके ॻाल्हियूं थियूं तफ़सीली हर एजेंडा ते 4 असांजा एजेंडा जा इशू आहे। पघारूं वधायूं वञनि सिंध जे मुलाज़िमनि जूं, DRA ॾिनो वञे, ऐं ग्रुप इंश्योरेंस, बैनुल फंड, पेंशन रिफॉर्म्स जा जेके नोटिफिकेशन आहिनि, जेके मुलाज़िम दुश्मन पिया सम्झूं, मुलाज़िमनि जो मुआशी कत वापसि वठो। पहिरियों 1.5 कलाक जी मीटिंग खां पोइ 2 बजे चीफ सेक्रेटरी साहब सां जेका तफ़सीली 2 कलाक मीटिंग हली आहे, ऐं उन में असांजे साम्हूं चीफ सेक्रेटरी साहब चीफ मिनिस्टर सां ॻाल्हायो, ऐं असां 6 तारीख़ ते जेका कैबिनेट मीटिंग आहे उनजी एजेंडा में असांजा आइटम शामिल न आहे, ऐं वॾी हाई लेवल ते हिननि जी अप्रोच खां पोइ चेयरमैन जो हुकुम थियो अथनि, ऐं उन खां पोइ उन में एजेंडा में शामिल कया विया आहिनि उहे 4 ई आइटम असांजा, ऐं इंशाल्लाह ताला असांखे यकीन ॾियारियो वियो आहे त चीफ सेक्रेटरी तरफ़ां उहे मंडे ते असां अप्रूव कराईंदासीं, ऐं तव्हांजा मसइला हल थींदा, ऐं वाक़ई जेके कैबिनेट मां अप्रूव आहे उहे कैबिनेट में ई वेंदा, असां इहो सम्झूं था। उनजे करे 6 तारीख़ अक्टूबर जी जेको असांजो धरनो आहे बिलाल हाउस, उहो असां फ़िलहालु मुलतवी करे छॾियो आहे 21 अक्टूबर ताईं, ऐं इन उमेद सां त गवर्नमेंट खे 2 ॾींहं मिलिया, 6 अक्टूबर कैबिनेट जी मीटिंग में मसइला हल करे ऐं नोटिफिकेशन सूरत में ॾियनि। अच्छा इहो ॿुधाइजो कि अगरि इहे ॻाल्हियूं नाकाम वञनि त पोइ इहे रखियूं था तव्हांजा? ॾिसो 21 अक्टूबर जी डेट ॾिनी आहे, नाकाम काॾे वेंदा आहे? 6 लख मुलाज़िम हिते हूंदा, असां बि हिते, CM चीफ सेक्रेटरी बि हिते, मीडिया बि हिते, इहो बिलाल हाउस, इहे धरना काॾे वेंदा? पोइ त हिननि खे मौक़ो ॻाल्हाइण जो पोइ बि न मिलंदो, पर नेक नियती ऐं गुड मैसेज ते रखूं था, इंशाल्लाह रिज़ल्ट पॉजिटिव। जेका तयारी हुई 6 अक्टूबर जी तव्हांजी उन मुलाज़िम असांजा कुझु मुलाज़िम दोस्त उन्हनि खे मुबारक थो ॾियां त तव्हांजी स्ट्रगल रंग लाथो आहे, ऐं मंज़िल वञी 1 अधु ॾींहं ते पहुती, ऐं उहे रिटन शेप में मिलंदा,
खोड़ सारा मुलाज़िम असांजा कराची पहुची विया आहिनि ऐं उन्हनि खे गुज़ारिश कंदुसि त वापसि वञनि ऐं पूरी सिंध मां जेके काफ़िला सुभाणे सैटरडे संडे ते निकिरंदा आहिनि उन्हनि खे बि गुज़ारिश कंदुमि त उहे पंहिंजे इदारनि ऑफिसुनि में हलिया वञनि 6 तारीख़ अक्टूबर जी मुलतवी आहे ऐं इनशाला मां वरी डायरेक्ट वञी पंहिंजे सभिनी सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जी ऑर्गेनाइज़ेशन जे अंडर जेके वर्कर आहिनि सभिनी सां राब्ते में अची अच्छा तइलीम खाते तरफ़ां जेके 10,000 खां मथे मुलाज़िम जेके बदिलियूं कयूं आहिनि उन्हनि बाबति छा चवंदा? इहो नंढिड़ो इशू आहे ऐं तालीम खातो हीअ वॾी लेवल जी जंग विढ़िया STR ते ट्रांसफर असां हिन वॾी जंग जे मैदान मां आहियूं असां मुकमिल पंहिंजी एसोसिएशन स्पेशली हिन में इनवॉल्व पेटेल ऐं गस्ट आहे ऐं असां पंहिंजे लोकल लीडरशिप खां फिलफोर राब्ते में अची अंग अखर वठंदासीं जेकॾहिं किथे बि कंहिंसां का ज़्यादती थी आहे त डिपार्टमेंट खे ज़्यादती करणु न ॾींदासीं सवाल ई नथो अच्छा इहो ॿुधाइजो त 6 अक्टूबर वारे एहतिजाज में तव्हां सिविल सोसाइटी वकीलनि ॿियनि तरफ़ां हमदर्दी शिरकत जी जेको आहे कयो उन्हनि ॾाढो सिंध जी सिविल सोसाइटी जेंटलमैन वकला बिरादरी ऐं कॉम्पस पार्टी जा अॻुवान कुझु सियासी पार्टियुनि जा अॻुवान जिन बि असांजी इख़लाक़ी सपोर्ट कई आहे कुझु पीपल्स पार्टी जा MPAs हिकु सिंध पीपल्स पार्टी जो मिनिस्टर जिन बि असांजे हिन ॾुख जी घड़ी में असां सां गॾु रोड ते वेठा असां सां हमदर्दी यकजहती जो इज़हार कयो असां उन्हनि सभिनी खे थैंक यू था कयूं ऐं वॾी महिरबानी तव्हांजे मीडिया जे थ्रू मां उन्हनि खे थैंक्स थो कयां तव्हां सभिनी जे इताद तव्हांजी इख़लाक़ी सपोर्ट असांजा ही सभु मसइला हल कया पर इन्हनि खां वॾे में वॾो जेको हिकिड़ो इदारो आहे जेको मज़लूम सां हर ॾुख घड़ी में गॾो उहा सिंध जी मीडिया आहे जंहिं मज़लूमनि जी आवाज़ खे मथे ताईं पहुचायो ऐं अॼु जी फतह अॼु जी इहे हाई लेवल जा जेके बि इजलास थिया आहिनि इहा मीडिया पसे पर्दा मीडिया आहे न त सम्झो था त हेॾा वॾा ब्यूरोक्रेट इहे सवलाई सां आसानी सां विहण लाइ तयारु न हूंदा आहिनि तंहिं करे मां स्पेशली सिंधी मीडिया उर्दू मीडिया सभिनी खे थैंक्स थो कयां ऐं इंशाअल्लाह ताला नोटिफिकेशन मिलण जी सूरत में हिकिड़ा वॾा जश्न मल्हाईंदासीं प्रेस क्लब ईंदासीं थैंक यू सो मच दादा हिन जो फोटो कढो भली Aê.